जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो संगवारी हो। और ना मैं सोचत रहूँ कि आज आप मन ला का दिखाऊँ, का गोठियाऊँ, ऐसे करके संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला मैं हर बहुत बहुत धन्यवाद करत हूँ कि मोर 800 सब्सक्राइबर, मतलब कि संगवारी बन चुके हो आप मन यूट्यूब के। तो आप मन के बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद संगवारी हो। और ना संगवारी हो, इसने मया दुलार अउ बनाए रखो और 1K जल्दी से कंप्लीट करा दो संगवारी हो। और ना दिखाओ, अभी ना 1 बजे के लिए 20 मिनट बाकी है संगवारी हो। और सोचत रहे हूँ कि मैं आप मन कन का गोठियाऊँ बताऊँ, तो बतात हूँ ना संगवारी हो कि आप मन ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ 800 मोर संगवारी बने के लिए, मोर यूट्यूब फैमिली बने के लिए आप मन ला। तो संगवारी हो, और भी एक बोलना चाहत हूँ कि मतलब कि ना मोर वॉच टाइम भी जल्दी से कंप्लीट कराए में मदद करो संगवारी हो। तो वीडियो ला ना ज़्यादा से ज़्यादा शेयर करो आप मन, आप मन के संगी संगवारी मन कना, और वॉच टाइम भी कंप्लीट कराए में भी मदद करना संगवारी हो। और 1K भी जल्दी से पूरा करा दो, है ना, कि 200 सब्सक्राइबर और जल्दी से बढ़वा दो, तब मोर 1K complete हो जाही और वॉच टाइम भी पूरा करवा देना संगवारी हो, 4000। तो चलो संगवारी हो, आज मैं आप मन ला का, मतलब कि कैसे टाइप वाला ब्लॉगिंग कराऊँ, ऐसे करके सोच में पड़े रहे हूँ, का दिखाऊँ, का बताऊँ। फिर सोच रहे हूँ कि आप मन के ना जितना झन के कमेंट आए ना मोर संगवारी मन के, तेन मन ला आप मन ला मतलब कि बताहूँ ऐसे करके। बट लेकिन मोबाइल रहिस हे संगवारी हो, लेकिन वो काम नहीं हो रहिस हे। तो फिर मैं सोचे कि चलो वो वाला ला ना नेक्स्ट ब्लॉग में आप मन ला मतलब कि बताहूँ। जोन भी संगवारी मन जितना मया दुलार दे हो कमेंट के माध्यम से, और बहुत ही प्यारा प्यारा कमेंट है आप मन के, जेला पढ़ के ना एकदम दिल ह खुशी से गदगद हो जाथे, है ना। तो इसने ही आप मन कमेंट करे करो और इसने मया दुलार बनाए रखना संगवारी हो आगे भी। तो संगवारी हो, आज मैं ना आप मन ला चलो दिखात हूँ मोर कंगन चूड़ी के कलेक्शन दिखा देथों संगवारी हो आप मन ला, कि मतलब कि जोन भी है मोर पास सिंपल सोहर जो भी है, मैं आप मन ला आज शेयर करत हूँ। तो चलो फिर देरी ना करते हुए देखथन कंगन चूड़ी के कलेक्शन। और ना संगवारी हो, आप मन ला बन चुके हो 800 झन, मतलब कि यूट्यूब में मोर फैमिली बन चुके संगवारी हो, तेखर आप मन के लिए तहे दिल से मैं धन्यवाद करता हूँ। और ना संगवारी हो, 1K भी जल्दी से कंप्लीट करा दो, ठीक है। तो देखो संगवारी हो, मोर सबो चूड़ी मन ला मेहर निकाल ले हों आप मन ला दिखाए के लिए। और अभी संगवारी हो इतना ही सारा ही निकाले हों और है, बट चलो अभी इतना ही है, देखथन, है ना। तो संगवारी हो, चलो मैं निकाल ले हूँ आप मन ला मोर चूड़ी कंगन के कलेक्शन ला दिखाए बर। पूरा निकाल चुके हूँ, देखिए ना, आप मन ला म्यूजिक के साथ ही दिखा दें। और आप मन ला सबसे फर्स्ट चूड़ी मन ला ही दिखाए संगवारी, इतना सारा निकाले हूँ। और चलो देखथन देरी ना करते हुए कौन कौन से साड़ी के मैचिंग ही है संगवारी हो, तो आप मन करा शेयर करत हूँ। और कैसे है तेन ला कमेंट में जरूर बताना। तो चलो जल्दी से देखथन पूरा चूड़ी मन ला। तो चलो संगवारी हो, देखथन मोर चूड़ी मन ला, है ना। और थोड़ा मोबाइल ला सेट कर लेती हूँ पहली, और ओकर बाद देखो, और देखो संगवारी हो, एक ला तो पहले पर साड़ी मैचिंग। और मोला ना संगवारी हो, इसमें बहुत बहुत सारा, मतलब खसखस से बहुत सारा चूड़ी पहनना बहुत ही पसंद है। और अब कई मन नहीं रहे संगवारी हो, बट मोला बहुत ज़्यादा ही पसंद आथे। मोला थोड़ा थोड़ा सा चूड़ी पहनना बिल्कुल भी पसंद नहीं है। और देखो, मैं अभी एक साड़ी के मैचिंग पहने हूँ, और कैसे लगा थे तेन ला बताना संगवारी हो। तो चलो देखथन बाकी और चूड़ी मन ला, कंगन मन ला दिखाती हूँ आप मन ला। वैसे ज़्यादा हैवी हैवी नहीं है, बट जो भी मैं आप मन कना शेयर करत हूँ, और कमेंट में जरूर बताना आप मन। तो चलो सबसे पहले ना अलमारी में पूरा रखा रही थी संगवारी हो, ते वाला पूरा जो डले है ना एक साथ तेन ला दिखाती हूँ मैं आप मन ला। तो देखो संगवारी हो, ये वाला ला कितना प्यारा दिखत है ना। ये वाला तो आप मन देखे रहे हो, मोर पति देव जी दे रहिस हे मोला। और ये है रेड कलर के, और ये ग्रीन कलर के संगवारी हो, और ये सिंपल वाला है। और ये वाला ला देखो, ये कंगन ला, मतलब कि ये इसे लटके वाले संगवारी हो, बहुत ज़्यादा ट्रेंड में चलत रहिस हे, तो इसलिए ले रही हूँ, है ना। तो ये है, एक जो अलमारी में ऐसे ऐड रहिस हे, तो निकाला नहीं संगवारी हो, निकालूँ ना, तब फिर जमाए पर जानते हो ना आप मन, बहुत मुश्किल होथे चूड़ी उड़ी ले सहेजना। और सबको चूड़ी निकाल ले, मतलब कि फिर से आप मन ला दिखाए के बाद डालना ही है। तो देखो संगवारी हो, ये वाले चूड़ी ला है ना, रेड कलर के, ये मस्त है, वेलवेट वाला हरे संगवारी हो। वेलवेट बहुत ही चलत है, बहुत ही ज़्यादा ट्रेंड में है। तो ये और आप मन ला दिखाती हूँ आगे, और ये वाला कंगन ला देखते हैं। और कि आप मन ला तो मैं बताते हूँ, मोला चूड़ी बहुत बहुत सारा, मतलब कि एकदम अभी तो ना घर में, मतलब कि ऐसे पहने हूँ मैचिंग करके, एक कारण नहीं पहने हूँ। और मैं शादी वादी वगैरह, मतलब कुछ फंक्शन में पहनूँ तो और बहुत ज़्यादा पहनूँ। चूड़ी पहनना मतलब कि ज़्यादा ज़्यादा मोला बहुत ही पसंद है और मोर शौक भी है संगवारी हो। यही तो हमर सुहागन स्त्री मन के पहचान हरे ना संगवारी हो, चूड़ी और सिंदूर, है ना, एकर बिना तो अधूरा ही लगथे। तो आप मन ला कौन कौन ला ऐसी पहनना बहुत बहुत सारा चूड़ी पसंद है, एला कमेंट में मोला जरूर बताना, ठीक है संगवारी हो। अब दिखाती हूँ इधर जो डिब्बा में सेट सेट है ना संगवारी हो, मतलब खोला नहीं तो देखो संगवारी हो, ये वाला मैं मतलब कि ज़्यादा ज़्यादा वाला पहनथों करके आप मन ला बताते ही हूँ, है ना। तो ये देखो तीन कलर के है, तीन कलर की चूड़ी है, रेड है, हरा है और मैरून टाइप के, कॉफी कलर टाइप के संगवारी हो। तो ऐसे ही खरीदथों मैं डिब्बा डिब्बा वाला, तो ये वाला हरे। और एमे ना कांच के चूड़ी सेट करके पहनथों मैं, मतलब कि घर में डेली यूज करथों एला। तो देखो आप मन, एला मैं खरीदे हूँ संगवारी हो। और ना ये वाला जो है ना, तो ये हमर यहाँ प्रतीक्षा मोला दे रहिसे, मतलब कि मोर छोटे वाला भाई यहाँ के ओकर बहू हा, तो हमला राखी में हमला सबो बहन ला ऐसी ही दे रहिसे प्रतीक्षा। तो देखो, जानथे ना दीदी ऐसी ही पहनथे, मतलब कि बहुत सारा कांच कांच वाला चूड़ी सेट करके, तो एकर कारण वो मोला ये वाला दे रहिसे। और देखो संगवारी हो, एमे एक, दो, तीन, चार, पांच कलर के हावय, मतलब कि चार ठो सेट वाला कंगन हरे एहर। और मैं ऐसे ही पहनथों बहुत ज़्यादा ज़्यादा ऐसे करके, ओहर जानथों, एकर कारण ही दे रहिसे प्रतीक्षा। और ना संगवारी हो, कोई मोला गिफ्ट दे रथे ना, ओला एकदम संभाल के रखे रथों, मोर बहुत ही मतलब कि पहले से ही आदत है, मतलब मोर फ्रेंड मन भी मोला जो भी गिफ्ट दे ना, तो मैं एकदम संभाल के रखूँ, बहुत ही अच्छा लगथे। चाहे वो गिफ्ट कैसो भी रहे, सामने वाला कुछ भी दे, वो अपन इच्छा से दे, तो सामने वाला की इच्छा से जो भी चीज़ दे रथे ना, वो बहुत ही पसंद है। और गिफ्ट मोला संभाल संभाल के रखना मोर आदत ही है पहले से। चलो और दिखाता हूँ आप मन ला। और देखो संगवारी हो, ये सब ना कलर के चूड़ी हरे एमन हर, देखो ये हर हरे स्टैंड पर, मतलब कि पूरा साड़ी के कलर हरे संगवारी हो एमन हर। तो मैं खोलत नहीं, ये वाला खोल के दिखाती हूँ। डार्क पिंक कलर के है ना, ये सब साड़ी के मैचिंग हरे, वेलवेट वाला ही हरे संगवारी हो, पूरा नहीं खोलत हूँ। और देखो ये भी वेलवेट वाला ही हरे, ये सब मोर साड़ी के मैचिंग ही हरे। एकदम बढ़िया से नग वाला स्टोन वाला हरे। ये मेहंदी कलर के जो मैं वो साड़ी है ना, ओखर हरे मेहंदी कलर के। और ये संगवारी हो दो ठो वाला कंगन रेड कलर के, एकदम प्यारा से ये है। मतलब कि चूड़ी इतना सारा है, आप मन ला जल्दी जल्दी काबर दिखात हूँ, बहुत सारा चूड़ी है। तो देखो ये भी एकदम बढ़िया प्यारा से हवे। एकरे कारण ही आप मन ला ज़्यादा खोल खोल के नहीं दिखात हूँ। एकदम टाइम हो गई इसे करके, है ना। क्योंकि रखना भी तो है, तो फिर भी देखो ये वाला कंगन ला। ये देखो संगवारी हो, इतना प्यारा से कंगन है, मतलब कि दो ठो बड़े वाला है और चार ये छोटे वाला हावे, है ना। ऊपर में ना ऐसी मतलब कि एकदम ज़्यादा ज़्यादा चूड़ी खरीदथों मैं, मुझे बहुत ही पसंद हावे, है ना संगवारी हो। और ये चूड़ा ना मोर बहन दे रहिसे, मतलब कि रायपुर वाली जो मोर बहनी है, मोर से छोटे वाली, तो वो हर मोर लिए खरीदे रहिसे। तो तीजा में आए रहिस ना, तो मोर लिए लेके आए रहिसे, मोर लिए और प्रतीक्षा के लिए, तो हम दोनों बहन के लिए लाए रहिसे। मतलब कि हम दोनों बहन, अब बहू भी बहनी हरे संगवारी हो, मैं मानथों भाई, बहू बहनी हरे। हम मतलब कि हमर छोटे बहनी है, हमर मन बर लाए रहिसे। और देखो ये है हरे गोल्डन और डिस्टेम्पर कलर के चूड़ी संगवारी हो, ये भी साड़ी की मैचिंग ही है, है ना। चलो संगवारी हो, कंटिन्यू वीडियो में बने रहो और ना वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना संगवारी हो, लाइक भी कर देना, बढ़िया बढ़िया वाला से कमेंट भी करना। और ना नेक्स्ट में आप मन के जोन भी कमेंट आही ना संगवारी हो, ओकर ब्लॉग बनाहूँ, ऐसे करके मैं सोचत हूँ। तो देखो ये वाला चार ठो कंगन, ये भी एकदम प्यारा ही लगथे, मस्त। ये भी मोर पति देव ही लाए रहिसे, मतलब पाँच छह ठो लेके आए संगवारी हो, और एकदम परफेक्ट साइज लाए रहिसे, है ना। और ये वाला कंगन, ये सब कंगन मन हा और चूड़ी मन कैसे हे, तेला जरूर से भर भर के कमेंट देना संगवारी हो। आप मन के लिए मैं डेली ब्लॉग करत हूँ, है ना। और एला देखो संगवारी हो, एला ना आप मन ला ऐसे करके दिखात हूँ। देखो संगवारी हो, ये वाला भी मोर पति देव ही लाए रहिसे, ये वाला चूड़ी ला, मतलब कि इतना प्यारा है गोल्ड कलर के। तो दिखाओ आप मन। चलो फिर ये जितना चूड़ी है ना, तो आप मन ला एक एक बर के मैं हर निकाल निकाल के दिखाता हूँ, ऐसे में आप मन ला समझ नहीं है ना। तो एक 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 करके दिखात रहूँ। तो वो देखो संगवारी हो, एकदम हरा लाल पीला मिक्स में हावे, इतना प्यारा है चूड़ी हर, बहुत ही प्यारा लगता है ना पहनने से। मतलब एक ही हाथ में इसे डाल के दिखाते हैं, और कांच की चूड़ी जो डाल के पहनते हैं, एकदम ही प्यारा लगती है। जो लाए रहिस संगवारी हो, मतलब कि वो ना, तो चॉइस ऐसे है कि मतलब कुछ भी चीज लाथे ना संगवारी हो, एकदम परफेक्ट, इतना प्यारा लगे, बहुत पसंद आथे ओकर पसंद हा, है ना। ओकर पसंद तो मोर हरो संगवारी हो। तो ओला तो आप मन देखते ही हो, मतलब कि ओकर पसंद है कैसे है तेला। और ये देखो संगवारी हो, मोर पिंक साड़ी के एकदम प्यारा से ओकर कंगन भी है, सेट हावे, देखा हो आप मन हा। और बढ़िया से एकदम गुलाब फूल वाला है कंगन हा, और ये हर वेलवेट वाले, है ना। तो ज्यादा वीडियो लंबा हो जाए संगवारी हो चूड़ी वाला कलेक्शन में, तो जल्दी जल्दी से एक काम करत हूँ। और देखो ये वाला चूड़ा एकदम प्यारा से, एकदम प्यारा ही लुक दिखे संगवारी हो पहनने के बाद ही है। देखा आप मन देख सकते हो, है ना। और ऐसी भर भर के चूड़ी पहनना कौन कौन संगवारी मन ला पसंद है, ते मन मोला जरूर कमेंट में बताहू। अगर कि बहुत झन ला पसंद नहीं आए, है ना, तो मोला बहुत पसंद है। और ये भी देखो संगवारी, ये भी दो ठो हो गए, है ना। और दिखाता हूँ आपको। ये देखो संगवारी हो, ये डेली वेयर वाला है ना, डेली वेयर कर सकते हो ऐसी। और एक ये है पिंक कलर के। वो सब चूड़ी मन कैसे संगवारी हो, अच्छे अच्छे से कमेंट में डाल के आप मन हा बताना। और ये भी चार ठो के है संगवारी हो सेट है। ये भी बहुत ज्यादा ही बढ़िया है, देखो एकर कलर है थोड़ा वो हो गए। और देखो ये वाला ग्रीन कलर की। सब आप मन ला इसी जल्दी जल्दी से दिखावत जात हूँ मैं। अब एक एक करत रहूँ संगवारी हो तो बहुत टाइम हो जाही। और ये देखो संगवारी हो, ये राधे राधे वाला एकदम प्यारा लगती है, वो हर दो ठन के है, ये भी रेड वाला दो है, है ना, एकदम ही प्यारा दिखते है। और ये भी दो है। मतलब इतना सारा कंगन है संगवारी हो मोर पास, और मोर कमी हो जाथे और मैं खरीद खरीद हूँ। मतलब कि शौक जानते हो ना आप मन ला, जो चीज के शौक रहथे ना, वो जतनो रही, कतनो भी रही ना संगवारी हो, चीज देखना ना, और खरीद भी डालता है, है ना। और देखो ये वाला लगी, ये भी एकदम प्यारा से संगवारी, ये मोर पति देव ही लाए रहिस हे। और ये वाला चूड़ी, तो ये है ना वेलवेट नो हरे संगवारी हो, ये कांच की चूड़ी हरे एकदम, मतलब कि ये पहले पुराने जमाना के पहले संगवारी हो, पहले के मन ह जैसे हमर माँ मन ह गोदाव टाइप के, तो वैसी टाइप के है, लेकिन ये है ना एकदम नया स्टाइल में आथे। अब देखा ये गोल्डन चूड़ी, ये भी एकदम प्यारा से आथे, है ना। आप मन एक कॉफी कलर के दिखाए ना, तो सेम वैसे कॉफी कलर के दिखाओ। एक और है मेरे पास, और दिखाता हूँ आप मन ला। ये के लिए भी तो पूरा दिखा चुके हैं संगवारी हो, प्यारा से। तो चला संगवारी हो, अपन म्यूजिक के साथ थोड़ा एंजॉय करो। चूड़ी के। और आप मन ला तो अभी अभी मैं नया चूड़ा खरीदे हूँ, तेला तो देख ही चुके हो मोर ब्लॉग वीडियो में। फिर भी चलो, अभी ची आए हे तो न्यू हरे, आप मन ला एक बार फिर से दिखा देता हूँ। बल्कि पूरा खोल के नहीं दिखाऊँ, बट दिखाऊँ ना, चूड़ी और कंगन के कलेक्शन करत हूँ, तो नया खरीदे हूँ तो आप मन ला दिखाना ही है। और देखो संगवारी हो, इतना प्यारा से हे, मुझे इतना प्यारा लगिस हे ना। अभी ने मतलब कुछ फंक्शन होए नहीं है, शादी ब्याह वाला मन में पहनते तो एकदम ज्यादा मजा आ रही है भर के। और आप मन तो जानते ही हो कि मतलब भर भर के चूड़ी पहनना बहुत पसंद है, मोर शौक है। तो जब भी मौका मिले एकदम भरे भरे वाला पहनहूँ संगवारी हो, और कमेंट में जरूर बताना कि कैसे है। और बहुत दिल खुश हो गया, मतलब कि वाला चूड़ा मंगवाए हो तो। और ना संगवारी हो, मोर लिए ना अभी ना हमारे यहाँ प्रतीक्षा और मंगा के रखे हूँ मोर बर नया डिजाइन के चूड़ा, तो ओला भी ना लानहूँ ना संगवारी हो, मतलब कि मैं माँ घर जाहूँ ना, तब फिर लानहूँ ना, फिर आप मन ला जरूर आप मन के पास में शेयर करूँ, साझा करूँ। मतलब अब कुछ भी चीज़ ना संगवारी हो, आप मन से छुपा के नहीं रखूँ, हर चीज़ आप मन ला दिखाए में मतलब बहुत ही अच्छा लगता है। और आप मन ना मतलब कि कैसे टाइप वाला ब्लॉग वीडियो बनाओ और का चीज़ मतलब कि कैसे टाइप के नया टाइप के कराऊँ, तो भी कमेंट में जरूर बताना संगवारी हो। और ज़्यादा एकदम खुशी हुई। और ये वाला तो और बहुत ज़्यादा ही है संगवारी, ये वाला चूड़ा, कितना प्यारा सा देखो आप मन। और इधर मतलब कि वीडियो तो डाल चुकी हूँ मैं, है ना, तो लाए रहे कभी मीशो से शॉपिंग वाला में। अब देखो कितना बढ़िया है। तो देखना कब मौका मिलथे। अभी तो अभी हमारे यहाँ मतलब कि पारिवारिक वाला में भी कुछ भी फंक्शन नहीं होथे संगवारी हो, जबकि होही ना एकदम भरे भरे वाला पहिनहूँ, तब तो दिखाहूँ आप मन ला, है ना। और ना संगवारी हो, मोर पास ऐसी हल्का फुल्का गोल्ड हे, तो अगर आप मन देखना चाहो तो कमेंट में जरूर बताना कि आप मन के लिए ना मतलब कि छोटे मोटे ऐसी गोल्ड कलेक्शन बनाहूँ, जो भी है जितना है उतना ही वाला बनाहूँ संगवारी हो, ज़्यादा तो नहीं है मोर पास। अब इतना वो भी नहीं हवन कि जैसे सबके पास रखे बहुत ज़्यादा ज़्यादा से ज्वेलरी, वैसे तो नहीं है, लेकिन जो भी है थोड़ा बहुत तो आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ। और चांदी के कलेक्शन तो दिखाए हूँ, मतलब कि जो भी पायल है तेन मन ला आप मन ला दिखा चुके हूँ। तो संगवारी हो, चलो ये वाला वीडियो ला ना यहीं पे एंड कर देथन, बहुत ज़्यादा ही लंबा होगे संगवारी हो ये वाला वीडियो। और मोर चूड़ी मन हा, मतलब कि जितना भी आप मन ला मैं चूड़ी दिखाए हूँ तेन मन हा कैसे लागिस हे तेन ला कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। और कैसन वाला मतलब कि ब्लॉग बनाओ तेन ला भी आप मन मोर साथ में कमेंट के जरिए से साझा करना, तो फिर मैं आप मन के हिसाब से एक आध ठो बनाहूँ, ऐसे करके सोचत हूँ संगवारी हो, है ना। तो चूड़ी कलेक्शन, मोर जितना भी चूड़ी हो संगवारी हो, तेन मन कैसे लगिस हे तो जरूर जरूर से भर भर के कमेंट देना। और ना संगवारी हो, आप मन के कमेंट जितना भी आए रही ना, तेन ला मैं ब्लॉग बनाहूँ सोचत हूँ कि मोर जितना संगवारी मन हा मोर का का मतलब कि मोर दिल खुश करे के लिए जोन भी कमेंट करे ना, वो सब ला मैं हर आप मन ला बताहूँ कि नाम लेके ही बताहूँ संगवारी हो कि ये मोर संगवारी मन हा ऐसे ऐसे दे हवे, मतलब कि आगे मैं अच्छा से बढ़ूँ। मतलब कि ऐसे लगथे ना संगवारी हो, जब भी कोई कमेंट करथे, मतलब कमेंट इतना प्यारा सुहाना रही तो आदमी मतलब कि ओला पढ़ के ही अगर उदास हे तो ओकर दिल एकदम खिल जाही। वैसी वाला आप मन के इतना प्यार मया दुलार आइस हे संगवारी हो, कमेंट ला पढ़थों ना तो मोर दिल एकदम गदगद हो जाथे, मैं आप मन ला बता ही नहीं सकूँ। तो अउ अच्छा अच्छा कमेंट करना और लाइक ला कर दे करो संगवारी हो, लाइक करे बर भुला जाथो आप मन, लाइक भी तो जरूरी है, है ना। तो लाइक भी ज़्यादा से ज़्यादा करो और वीडियो ला भी ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो। वीडियो के वॉच टाइम मतलब कि 4000 जल्दी से कंप्लीट कराओ, तभी तो मोर चैनल हा मोनेटाइज होही संगवारी हो। तो 1K भी कंप्लीट मोला कराना आप मन, आप ही मन ही करा सकते हो संगवारी हो, और कोई नहीं करा सके, तो आप ही मन से ही रिक्वेस्ट करूँ मैं हर। तो चलो संगवारी हो, ये वीडियो के एंड करथन और मिलबो इसने आप मन के साथ नया वाला ब्लॉग के साथ में। और तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव।